चांद से क्या मुकाबला तेरा। चांद जैसी आंखें कहाँ से लाएगा। वो तो बस रात की तन्हाई में चमकता है। तू दिलों की दुनिया को रोशनी बख्शने वाला एहसास है, जो एक नज़र में सदियों की थकन उतार देता है। लोग कहते हैं कि चांद हुस्न की आखिरी मिसाल है, मगर शायद उन्होंने तुझे कभी देखा ही नहीं। अगर कभी तेरी एक झलक भी उनकी आंखों में उतर जाए तो वो अपनी तमाम मिसालें बदल दें। फिर ना कोई चांद का जिक्र करेगा, ना सितारों की कस्में खाएगा, क्योंकि तेरे वजूद के सामने आसमान की हर रोशनी मदम महसूस होने लगती है। चांद की चांदनी में भी एक अधूरापन है, एक खामोशी है, एक फासले का एहसास है, मगर तेरी निगाहों में मुकम्मल कहानियां बसी हुई हैं। ऐसी कहानियां जिन्हें लफ्ज़ों की ज़रूरत नहीं पड़ती, जिन्हें सिर्फ महसूस किया जाता है। तेरी आंखों में मोहब्बत भी है, सुकून भी, उम्मीद भी, और वो बेनाम सी कैफियत भी जो इंसान को खुद से बेखबर कर देती है। चांद आसमान का मुसाफिर है, दूर और खामोश। वो हर रात अपनी रोशनी ज़मीन पर बिखेरता है, मगर किसी के दिल की धड़कन नहीं बनता। तू मेरे करीब हो या दूर, हर हाल में मेरे दिल की दुनिया आबाद रखती है। तेरी एक मुस्कुराहट मेरे अंदर बहार ले आती है। तेरी खामोशी भी हजार लफ्जों से ज्यादा असर रखती है। चांद को देखकर लोग दुआएं मांगते हैं, मगर मैं तुझे देखूं तो खुद दुआ बन जाता हूँ। मेरी हर ख्वाहिश, हर तमन्ना, हर ख्वाब तेरे नाम से शुरू होकर तेरे नाम पर ख़त्म हो जाता है। शायद मोहब्बत इसी कैफियत का नाम है, जहाँ इंसान को अपनी खुशियों से ज़्यादा किसी और की मुस्कुराहट अजीज लगने लगे। वो हर रात नया लगता है, मगर वैसा ही रहता है, जबकि तू हर लम्हा नई महसूस होती है। कभी सुबह की पहली किरण जैसी, कभी शाम की नरम हवा जैसी, कभी बारिश की पहली बूंद की तरह ताज़ा, और कभी खिजा के बाद आने वाली बहार जैसी। तेरी आंखों की गहराई में समंदर की वसत है। मैं जब भी उनमें झांकता हूँ खुद को भूल जाता हूँ। वहाँ ना कोई शोर है, ना कोई दुख, बस एक अजीब सा सुकून है जो रूह तक उतर जाता है। चांद की रोशनी में वो बात कहाँ, वो तो सिर्फ रात को रोशन करता है, जबकि तेरी आंखें मेरी जिंदगी के अंधेरों को भी रोशन कर देती हैं। चांद पर दाग हैं, सबको नजर आते हैं, शायद इसीलिए लोग उसे हकीकत की अलामत कहते हैं। मगर तेरे चेहरे पर हुस्न की ऐसी कहानी लिखी है, इसे देखकर खामियां भी खूबसूरती महसूस होने लगती हैं। तेरी मुस्कुराहट में वो कशिश है जो टूटे हुए दिलों को जोड़ सकती है, और तेरी खामोशी में वो असर है जो हजार शोर पर भारी पड़ जाए। वो आसमान पर अकेला भटकता है, सदियों से एक ही रास्ते पर चल रहा है, मगर तू मेरी दुनिया की सबसे हसीन नक्काशी है। तेरी मौजूदगी से रास्ते मंजिल बन जाते हैं, लम्हे यादगार बन जाते हैं, और जिंदगी जीने के काबिल महसूस होने लगती है। लोग चांद को खूबसूरती की मिसाल देते हैं, मगर मैं तेरे नाम से मिसालें बदल देता हूँ। अब अगर कोई हुस्न का जिक्र करे तो मेरे जहन में सिर्फ तेरा चेहरा उभरता है। अगर कोई रोशनी की बात करे मुझे तेरी आंखों की चमक याद आती है। अगर कोई सुकून का मतलब पूछे तो मैं तेरा नाम ले दूं। चांद सिर्फ रात का मंजर है, मगर तू मेरी जिंदगी का मुकम्मल हासिल है। चांद तुलू होता है, ढल जाता है, छुप जाता है, मगर तेरी याद हर वक्त मेरे साथ रहती है। जागती आंखों में भी, बंद पलकों के पीछे भी, खामोश लम्हों में भी, और मारूफ दिनों में भी। कभी कभी मैं सोचता हूँ कि अगर आसमान के तमाम सितारे इकट्ठे हो जाएं, अगर पूरी रात चांदनी से भर जाए, तब भी वो मंजर तेरे एक तबस्सुम का मुकाबला नहीं कर सकता, क्योंकि कुदरत ने शायद हुस्न की तमाम नेमतें तेरे वजूद में सिमेट दी हैं।
تیری آواز میں ایسی مٹھاس ہے جیسے دور کہیں بہتا ہوا چشمہ. تیرے لفظ ایسے دل پر اترتے ہیں جیسے گرمی کی شدت کے بعد پہلی بارش. تیرے لہجے میں وہ اپنائیت ہے جو اجنبی لمحوں کو بھی اپنا بنا دیتی ہے. جب تو مسکراتی ہے تو لگتا ہے جیسے بہار نے پھولوں کو دوبارہ جگا دیا ہو. جب تو خاموش ہوتی ہے تو محسوس ہوتا ہے کہ جیسے پوری کائنات کسی ایک آواز کی منتظر ہو. تیرے ہونے سے وقت خوبصورت لگتا ہے اور تیرے نہ ہونے سے ہر منظر ادھورا محسوس ہوتا ہے. محبت صرف کسی کو چاہنے کا نام نہیں بلکہ اس احساس کا نام ہے جس میں انسان کسی ایک شخص کو اپنی دعاؤں، اپنے خوابوں اور اپنی ہر خوشی کا مرکز بنا لیتا ہے. میرے لیے وہ احساس صرف تو ہے. اگر چاند کبھی زمین پر اتر بھی آئے، اگر ستارے تیرے قدموں میں بکھر جائیں، اگر پوری کائنات اپنی خوبصورتی ایک جگہ جمع کر دے، تب بھی تیرا مقابلہ نہیں ہو سکتا. کیونکہ حسن صرف چہرے کی روشنی نہیں، حسن وہ احساس ہے جو دلوں میں گھر کر جائے، جو برسوں بعد بھی یادوں میں اسی طرح زندہ رہے. تیری آنکھوں میں جو سکون ہے وہ کسی عبادت کے بعد ملنے والے اطمینان جیسا ہے. تیرے چہرے کی روشنی کسی صبح کی پہلی کرن سے زیادہ دلکش ہے. تیری مسکراہٹ کسی بچے کی معصوم ہنسی کی طرح پاکیزہ ہے، اور تیرا وجود اس دعا کی طرح ہے جو مانگنے سے پہلے ہی قبول ہو جائے. شاید اسی لیے میرے لیے چاند صرف ایک آسمانی جسم ہے جبکہ تو میری پوری کائنات ہے. چاند کو لوگ دیکھ کر خوش ہو جاتے ہیں مگر میں تجھے سوچ کر بھی مسکرا دیتا ہوں. چاند راتوں کو روشن کرتا ہے مگر تو میری زندگی کو معنی دیتی ہے. اسی لیے آج بھی اگر کوئی مجھ سے پوچھے کہ دنیا میں سب سے خوبصورت چیز کیا ہے تو میں آسمان کی طرف نہیں دیکھوں گا، میں صرف تیرا نام لوں گا. کیونکہ میرے لیے حسن کی آخری تعریف، محبت کی سب سے خوبصورت تعبیر اور دعا کی سب سے حسین قبولیت صرف تو ہے. چاند اپنی جگہ خوبصورت ضرور ہے مگر اس کا حسن صرف آنکھوں تک محدود ہے. تیرا حسن دل میں اتر کر روح کا حصہ بن جاتا ہے. چاند رات ختم ہوتے ہی ڈھل جاتا ہے مگر تیری یاد کبھی غروب نہیں ہوتی. یہی فرق ہے چاند اور تیرے درمیان. چاند سے کیا مقابلہ تیرا، چاند جیسی آنکھیں کہاں سے لائے گا.